सब भी काइल बा 2 दिन खातिर किनाइल बा। मीडिया सब भी काइल बा 2 दिन खातिर किनाइल बा। 10 तारीख के इहे कही कि सपा का शासन आइल बा। यूपी में ही बा ए भैया, यूपी में ही बा। पत्रकार मैनेज है पूरा मामला साफ बा। पत्रकार मैनेज है पूरा मामला साफ बा। टीवी वाला मीडिया BA को के इंटर पास बा। यूपी में ही बा ए भैया, यूपी में ही बा। ईवीएम प्रेग्नेंट फसल राजनीति का चक्का बा। ईवीएम प्रेग्नेंट फसल राजनीति का चक्का बा। अगर हिफाजत सही भइल तो नॉर्मल डिलीवरी पक्का बा। यूपी में ही बा ए भैया, यूपी में ही बा। जनता का संदेश बा बदलत परिवेश बा। जनता का संदेश बा बदलत परिवेश बा। सीएम अखिलेश बनी है कुछ घंटा शेष बा। यूपी में ही बा ए भैया, यूपी में ही बा। जबले वोट गिनाई ना तबले कौनो ढिलाई ना। जबले वोट गिनाई ना तबले कौनो ढिलाई ना। लाठी डंडा लेके रही हा जबले अंतिम पेटी गिनाई ना। यूपी में ही बा ए भैया, यूपी में ही बा। मीडिया हुई दलाल है सब रुपयों का कमाल है। मीडिया हुई दलाल है सब रुपयों का कमाल है। 10 तारीख को आने वाले नेताजी के लाल है। यूपी में ही बा ए भैया, यूपी में ही बा। शेष सरकार बनने के बाद